नेपाल भाषा मंकाः खलः यलया न्हूम्ह नायःलय् हिराकाजी महर्जन निर्वाचित जुयादीगु दु। शनिबाः यलया त्यागलय् दुगु मंकाः खलः यलया परिसरय् जूगु चुनावय् वय्कः 318पां मत नाप निर्वाचित जुयादीगु दु। वय्कःया प्रतिद्वन्द्वी सुरेन्द्र मान शाक्य 161पां मत हयादीगु खः। अथे दुजलय् विनोद ताम्राकार, बेखारत्न महर्जन, बाबुराजा महर्जन, उकुलाल महर्जन, राजु ताम्राकार, महेन्द्रलाल महर्जन, राजेन्द्र महर्जन, शैलेन्द्र शाक्य, प्रेम महर्जन, फरिन्दा महर्जन, रमना महर्जन बज्राचार्य व राजेश बज्राचार्य निर्वाचित जुयादीगु दु। मंकाः खलः यलया विधान कथं निर्वाचित दुजःतय्गु कार्यविभाजन ज्यासना पुचःया न्हापांगु बैठकं याइ। छम्ह नायः, निवर्तमान नायः, 12म्ह दुजः लिसें छम्ह मनोनित दुजः यानाः 15म्हेसिगु ज्यासना पुचः जुइसा कार्यकाल 3 दँया निंतिं जुइ। नेपाल भाषा मंकाः खलः यल 43 दँ न्ह्यः पलिस्था जूगु खः।